लड़ाई में हार जाते हैं। पन्ना धाय की तरह धाय मां थी। राजा का लड़का चंद्रहास, 5 साल की उसकी उम्र, उसको उठाकर वो भाग जाती है। पड़ोस का राजा था दीवान, वहां जाकर रहने लग जाती है। एक दिन वो 5 साल का चंद्रहास रोता आया। धाय मां बोली, रे बेटा, क्यों रोया? अक आज मां मैं बाळकां नै खिलाया कोन्या। अक क्यों? बाळक न्यू बोले, या लुगाई है ना, या इसकी असली माँ कोन्या। धाय माँ की आंख्यां में पाणी आ गया। रे बेटा, तेरी माँ तै के बेरा तलवारां के बीच में तै ठा के ल्यावै अक ना ल्यावै। इसे मैं तन्नै कितने आदमी बता दूं जो जामे किसे नै अर पाळे किसे नै। बेटे, मैं इसा रूख सूं जिसके पत्ते कोन्या, मैं छां करणा चाहूं सूं, पर छां कोन्या होती। बात में क्या समझाती है बच्चे को? देखिए, कई प्रमाण तो ऐसे दे दिए दादा ने। रामायण महाभारत टीवी पे देखी होगी, कितने ज्ञानियों ने बनाई थी, उनमें भी कोन्या वह प्रमाण जो दादा ने दे दिए। कैसे भला? मैं सूं रूख बिना पत्यां का। छां कर ल्यूं तै छां कोन्या। अरे उसने जण दिया, मन्ने पाळ्या, मैं के तेरी माँ कोन्या रे। मैं सूं रूख बिना पत्यां का, छां कर ल्यूं तै छां कोन्या। उसने जण दिया, मन्ने पाळ्या, मैं के तेरी माँ कोन्या रे। मैं सूं रूख बिना पत्यां का। बड़े बड़े विद्वानों ने रामायण सीरियल बनाया था, उन्होंने भी बाली को, अंगद को बाली का लड़का दिखाया है। और बाली का लड़का नहीं था अंगद, किसका था? दादा ने क्या बता, ब्रह्म ऋषि बैठ के खीर बनावे थे, उसमें एक सर्प गिर जाता है। ऋषियों ने नहीं देख्या, अर एक मींडकी देखे थी। उन्ने सोची, अक ये ऋषि इस खीर ने खाएंगे अर मरेंगे, अर यो पाप तेरे लागेगा, क्योंकि ऋषियों ने तो नहीं देख्या अर मन्ने देख्या। वा ऋषियों के सामने उस कढ़ा में कूद जाती है। वा मींडकी, ऋषियों ने सोच्या, भाई मींडकी पड़ गई खीर में, तो इसने खिंडा दो। ओ कढ़ा उल्टा तो उसमें से इतना लंबा सांप निकल्या। जब ऋषियों को ज्ञान होया, ओहो, या मींडकी तो इस सांप ने देख के थारी मारी कूदी है इसमें। उन्होंने कन्या करके सामर्थ कर दिया उसको। उस समय की अति सुंदर लड़की थी, क्या नाम था उसका? मंदोदरी। रावण हड़ के ले गया। कई आदमी न्यू कहें सीता थी, वा सीता नहीं, विश्व सुंदरी मंदोदरी थी। और 12 साल की के पात लाग गया था ऋषियों के वरदान से। ये बहन जी ने 50 रुपये इनाम दिए, बड़ा बड़ा धन्यवाद। उस समय का सबसे शक्तिशाली राजा था रावण। उन ऋषियों से उसको छीन ले जाता है जब वह गर्भवती थी। जब किष्किंधा पर्वत आया, बाली का राज आया, किष्किंधा में से गुजरे, मंदोदरी कहण लगी, महाराज, मैंने ऐसा सुना है कि रावण जब दहाड़ मारता है तो औरतों के गर्भ गिर जाते हैं। न्यू बोला, मंदोदरी, तन्ने ठीक सुना है, पर जब मन्ने दहाड़ मार दी तो एक ते तू डरी हुई तू मर जाएगी, और दूसरा ये बाली का राज है, जै आ गया तो लेणे के देणे पड़ जाएंगे। देखे, महाभारत में भी दिखाया होगा, रावण ने घसीटता ले जाए बाली, और उसकी सामी जो आ जाया करता, उसकी आधी शक्ति बाली में आ जाया करती। न्यू बोले, आ गया तो लेणे के देणे पड़ जाएंगे। पर्वत से परे नै जाके दहाड़ मारी, मंदोदरी का गर्भ गिर गया। सुबह सैर करने के लिए बाली आया, उस गर्भ को उठा ले गया। बाली की घराली तारा ने वो पाल्या। कौन था वो? अंगद। क्या बताया दादा ने? ओए बैठे ऋषि खीर रांधे थे। ओ बैठे ऋषि खीर रांधे थे। अर मरी मींडकी मां पड़ के कन्या करके कली सामरथ वेद विधि मंत्र घड़ के। अर 12 साल की के पात लाग गया, रावण ले गया था हड़ के, किष्किंधा में गर्भ गेर दिया, बाली ने पाग्या तड़के। ओ किष्किंधा में गर्भ गेर दिया, बाली ने पाग्या तड़के। अर तारा ने, तारा ने अंगद पाल्या के परमेश्वर गण्या कोन्या रे। विश्वरूप बिना बात्यां का छा कर ल्यूं तै छा कोन्या। उसने जन्म दिया मन्ने पाल्या, मैं के तेरी माँ कोन्या रे। विश्वरूप बिना बात्यां ये माता जी ने 100 रुपये इनाम दिया, बड़ा बड़ा धन्यवाद। क्योंकि लोग पढ़ते नहीं, देख ले हैं। हमारी पढ़ाई में और विदेशों की पढ़ाई में भी अंतर है लोगों। मैं ऑस्ट्रेलिया गया था पाछले साल रागनी गाउण। जैसे इंजीनियरिंग करे है लड़का, उसने न्यू रटा देंगे भाई, या गाड़ी के चार पहिया, एक स्टेयरिंग, एक शीशा, ब्रेक, खिड़की। और उसमें पेपर में आओगा, कै खिड़की हो हैं, कै टायर हो हैं, कै स्टेपनी हो। या पढ़ाई तुम्हारे देश की। और ऑस्ट्रेलिया की पढ़ाई लोगों, जो ट्रेनिंग करेगा उस बालक धोरै या गाड़ी बनवा के दिखाओगे। बना भाई ने क्यूकर बने, वो कद्दे भी फेल ना हो। इसी प्रकार म्हारे ताईं दिखा दे हैं। और अनपढ़ था दादा, अनपढ़, कोई पीएचडी वह शब्द नहीं ला सकता जो एक अनपढ़ ने ला रखे। और वो नहीं, रहमान, तुलसीदास, कालिदास, कबीर, दादा लक्ष्मीचंद, सारे अनपढ़ थे रे। ऐसे शब्द ला रखे हैं। किसे ने पूरी रामायण जे देखी हो, बैठा इसा कोई आदमी टीवी पे पूरी रामायण देखी हो जिसने? ये 100 रुपये साहब ने दिए। हाँ पंडित जी। ये बालाजी धाम सोई से, सोई से मंदिर कमेटी भाई 2100 रुपये मंदिर में देती, बड़ा बड़ा धन्यवाद। और 100 रुपये पार्टी के। कोई बात ना दादा। धन्यवाद। देखिए, फिर देख लियो, कभी जाके देख लियो। रामानंद सागर बिचाले में आकर हाथ जोड़ के न्यू कहे, भाई मैं गलती मानूं, मैं यो सीन नहीं दिखा सक्या। और वो सीन दादा लख्मीचंद ने गा रख्या है। कित गा रख्या है? पूर्णमल के किस्से में जब वा नूणादे गलत नजर करे है, एक रागनी है, माँ बेटे पर जुल्म करे तू देख राम के घर ने। और कहाँ का सीन गा रख्या है, जब रावण का बेटा मेघनाथ मारा जाता है लड़ाई में, उसकी पतिव्रता सलोचना, उसको पता चलता है कि मेघनाथ मारा गया। मैं युद्ध के मैदान में जाऊं कित, इतने बड़े में कोई पता तो कोन्या। पतिव्रता के सत के कारण एक भुजा कट के महल में जाके गिरती है और वह भुजा उसका पता लिखे है। अक कित सै। रथ जुड़ा के युद्ध के मैदान में जाती है। श्री रामचंद्र जी ने हाथ जोड़ के पुचकारी वा। लोग बोले, भाई दादा तो गलत कह गया, अक हाथ भी जोड़ लिए और पुचकार भी दी। लोगों, हाथ तो इसलिए जोड़े कि वो पतिव्रता औरत थी, उसका नाता बड़ा था। हाथ जोड़ के प्रणाम किया, आओ देवी, आपको नमन करता हूं। और पुचकारी न्यो, उस उम्र में वा छोटी थी श्री राम से। आज बेटी युद्ध के मैदान में आई है, ल्या तन्ने दोनों हाथां ते पुचकार दूं, के मांगने आई है? यो सौदा देख के रावण का, मेघनाथ का कट्या होया सिर था, उसकी हंसी छूटे है। ओहो, पतिव्रता में इतनी शक्ति होती है। यो गाया है दादा ने उड़े, रावण के बेटे की बहुड़िया नार सलोचना प्यारी, पति की भुजा कट पड़ी महल में रोई दे किलकारी, रथ जुड़ा के गई रणा में जी सैना जुड़ री सारी, फिर वा पतिव्रता श्री रामचंद्र ने हाथ जोड़ पुचकारी। पतिव्रता के धर्म के कारण हंसी छूटी कटे सिर ने, पतिव्रता एक सार जानती छोटी बड़ी उम्र ने, री माँ बेटे पर जुल्म करे तू देख राम के घर में। और एक भेद यहां भी खोल दिया, इस रागनी में भी क्या कहा। यहां के खोल्या, लव और कुश, सब दुनिया उसको कहते हैं, इनके माँ बाप सीता और राम थे, परंतु ऐसा नहीं था लोगों। सीता और राम का लव था। जब सीता ऋषि वाल्मीकि के आश्रम में रहा करती, तो हवन के लिए, यज्ञ के लिए लकड़ी, फूल, फल, पाते ये ल्याया करती। एक दिन पालने में लव सोवे और ऋषि भक्ति में लवलीन, और वा न्यू बोली कि महाराज, मैं यज्ञ के लिए लकड़ियां ल्याती हूं, और छोरा पालने में सोवे है, कदे कोई शेर बघेरा आ जा, न्यू कह के चाल पड़ी। दो एक किल्यां गई तो एक बांदरी अपने बच्चे ने छाती के ला के और शेर की दहाड़ से डरती हुई कदे न्यून कूद जा, कदे न्यून कूद जा, कर कर। सीता को जब ज्ञान होया, ओहो, तेरे तै आच्छी या बांदरी अपने की गैल ते मर जागी। और ऋषि आंख मीच रहा था, तू पालने में छोड़ आई, शेर बघेरा आ गया तो क्या होगा? उल्टी जाके उस लव को उठा ल्याई। और पाछे तै ऋषि वाल्मीकि नै आँख खोली, पालने में लड़का नहीं था। अक ओहो, सीता तो एक लाठी ठावैगी, एक धरैगी। हूबहू न्यू का न्यू कुशा, जो डाब थी जिसके ऊपर वो आसन ला के बैठा था, उस कुशा से न्यू का न्यू लड़का बना के पालने में सुवा दिया। कुशा से बनाया था, इसलिए उसका नाम कुश रख्या। और कितने नाम बताए भला, जो पाले किसे नै, होए किसे के, क्या कहा? ओए सीता जी नै कुश पाल्या। ओ सीता जी नै कुश पाल्या। और वाल्मीकि नै बणा दिया, यशोदा नै कृष्ण पाल्या, दुनिया के मां तना दिया। और विदुर भगत दासी नै पाल्या, गोर मंदिर चढ़ा दिया। मदनावत नै रोहित पाल्या, सारा किस्सा सुणा दिया। ओ मदनावत नै रोहित पाल्या, सारा किस्सा सुणा दिया। और राजा रूसे, राजा रूसे नगरी ले लेके और जगत में रहा कोन्या रे। मैं स्वरूप बिना बच्चा का छा कर लूं तै छा कोन्या। उसनै जण दिया मन्नै पाल्या, मैं के तेरी माँ कोन्या रे। मैं स्वरूप बिना बच्चा। ऐ हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल। ओ चाहे दरिया का पानी कल कल, तुझे आस मिलन की पल पल। ऐ हवा मेरे संग संग चल, ओ मेरे दिल में हुई हलचल। भाई बलवान सिंह आर्यनगर से काफी पैसे इनाम पहले भाई 100 रुपये और 100 रुपये नफे दाने के। ये ताई 10-10 करके दे दे। 100 के मत दे, मेरे ताई भी बाज जाएगा फिर। एक लाइन और आई थी इसमें, मदनावत नै रोहित पाल्या। इससे अंदाजा लाग जाएगा तुमनै के दादा कितना गुणी था। भारत की पहली बोलनी फिल्म आई थी 1913 में। ये फिल्म इंडस्ट्री जब लाहौर में थी, किसने बनाई थी? वा दादा फाल्के नै आज भी इनाम दिया जाता है। उसमें भी नहीं बता रखा कि रोहतास राजा हरिश्चंद्र का लड़का नहीं था। और उस अनपढ़ ब्राह्मण नै बता दिया, दादा लख्मीचंद नै। और कहां बताया है? जब शाही लकड़हारे को राजा राय सिंह के सिपाही पकड़ के ले जाते हैं, जब नै कहा, भाई, अरे मन्नै कित ले जाओगे? मैं दुखिया कंगाल, मेरे तै के मतलब थारा, पकड़ के कित ले जाओगे? अरे मन्नै तम न्यू तो नहीं मारोगे जो राजा हरिश्चंद्र बामण के छोरे नै मारा था। देखिए क्या घटना थी वो। राजा हरिश्चंद्र के संतान नहीं थी, बड़े बड़े यज्ञ किए। वरुण देवता का चहेता था, उसका यज्ञ किया, वो प्रकट हुए। न्यू बोला, भाई, संतान का योग्य कोन्या, मैं कहां से दूं? न्यू बोला, जी मोक्ष नहीं मिलेगा बगैर पुत्र के। न्यू बोला, तो एक काम कर ले, 12 साल के लिए रोहतास को उधारा दे दूंगा, 12 साल के बाद मंदिर में बलि चढ़ा दिए। हां भर ली। और 12 साल के बाद वो टाइम आया तो लोगों, पुत्र मोह हो गया, कोन्या दिया गया। और बलि के लिए एक ब्राह्मण के लड़के को मंदिर में ले जाता है। आकाशवाणी हुई, रे तेरे को सत्यवादी कहते हैं भगवान भी, और तू यो के लाग रहा करण? वो काम राजा नै करया तो नहीं, लेकिन भाव तो आया, दाग तो लग गया। एक बाणिया की छाती के ऊपर का सांप लिकड़ गया, रोया। जब लोग बोले, लाला जी, रोवै क्यों, लड़या तो कोन्या? बोला, लड़या तो कोन्या, राही तो पड़गी, दाग तो लाग गया। और दादा ने देखे क्या इस लकड़हारे के में कहा कि मन्ने न्यो तो नहीं मारोगे, जो राजा हरिश्चंद्र बामण के छोरे ने मारा था। वरण पे सुत उधारा लिया, ना मौके पे उल्टा दिया। किया हरिचंद ने जुल्म कमाल, मारणा सुत ब्राह्मण का धार्या, के मेरी बलि चढ़ाओगे? मैं दुखिया कंगाल, मेरे ते के मतलब थारा, पकड़ के कित ले जाओ। ये भी हरिचंद का लड़का नहीं था। और तीसरी कली में, रे बेटे, और के देश पाणी का भरया है? ज्यूकर प्रहलाद भगत ने ताते खंभ की कौली भर ली थी, मेरी कौली भर ले, और कित ले जांगी, मैं इसी कोन्या। किसी? जिसी कुंती थी, अक बेटा ब्याह दिया, मैं तेरी माँ भी कोन्या, फिर भी तन्ने छोड़ के नहीं जांगी। क्या कहा? प्रहलाद भगत कौली भर ले। प्रहलाद भगत कौली भर ले। यो खंभ सीळा ताता कोन्या। सूर्य का बेटा कर्ण त्याग दिया, कुंती सी माता कोन्या। अर क्यों रोवे से तेरे शीश पे, के तिरलोकी दाता कोन्या। तेरे प्रेम में मरी पड़ी घर, दरबार कुटुम चाहता कोन्या। ओ तेरे प्रेम में मरी पड़ी, दरबार कुटुम चाहता कोन्या। और इसा आदमी, ओ इसा आदमी कौन बता जिसने बेटे की चाह कोन्या रे। विश्वरूप बिना बात्यां का छा कर ल्यूं तै छाह कोन्या। उसने जण दिया मन्ने पाळ्या, मैं के तेरी माँ कोन्या रे। विश्वरूप बिना बात्यां का। ला, ला, ला। ओ। वाह, धाय माँ। जब राजा मेधावी का ब्याह होया, जब चंद्रहास की माँ ब्याह ली आई, उसकी गैल आई थी। पहले राजे महाराजा के दासी आया करती, और 70-80 साल, 90 साल पहले तक भी ना आया करती कि उस घर के काण कायदे सिखा दे, दुराणी से कैसे बोलना, जेठाणी से, सासू की, ससुरे की सेवा करिए, सिखावण खातिर। ऐसे संस्कार थे उन आदमियों में। अनपढ़ बेशक थे, ज्ञान म्हारे ते फालतू था। ऐसे ऐसे मकान, उनका रहना सहना ऑस्ट्रेलिया में हम सोच भी नहीं सकते। धूल का तो किते कण भी कोन्या, और उनका रहना। ये बहन जी ने इनाम दिया, बड़ा बड़ा धन्यवाद। ज्यूकर यो म्हारे जोहड़ है न्यू कई कई किलोमीटर के जोहड़, आलीशान कोठियों के बीच में, वो कच्चे। और जो द्विभाषी था उस समय बोला, भाई यो के सौदा है? मैं, ये पक्के भी ना कर रखे, इतना साहूकार देश। बोला, नहीं जी, ये कच्चे रखे जाते। मैं, क्यों, ये के काम आवैं हैं? बोला, ये प्रदूषण नहीं होने देते। मखा, ओहो रे, म्हारे बूढ़े कितने स्याणे थे रे, हर एक गाम में जोहड़ खोद्या और पेड़ लगाए, और ये पढ़े लिखे कोन्या। कितने स्याणे आदमी थे अनपढ़ के 10-5 दिन वा नायण उड़ै रह्या और सिखा आवै। और इब टेलीफोन दे दें, बेटी फोन कर दिए, किमे बात हो तो सामान नै ठा ल्यावांगे। न्यू ना कहे अपने सास ससुर की सेवा करिए। ये जो बूढ़ी बैठी है म्हारी काकी, ताई, दादी, और 50-60 साल पहले ये सौदे नाई बामण करया करते, एक भी नी भाज के गई, एक नै गोली खाई ना, कोई रेल तलै कट्टी ना, तलाक का बेरा ही ना था। और आज लोगो 40-40 आदमी बहू देखण जा हैं। और तीसरे महीने टेम्पू में उल्टा सामान आवै, जब न्यू कह कांता का सामान आ गया। तलाक का बेरा ही नहीं था। हमारे हिंदू धर्म के किसी ग्रंथ में ये शब्द नहीं है, पर ये चाल रहा भाई, समय बदल गया। ये गावण आले और गावण आली भी इतने नंगे, ना इन्हें सरकार रोकती। और कित गावैं हैं ये? मंदिरां में। सच कह रहा हूं मैं, किसी नै कड़वी लागती हो तो बात, गौशाला में, धर्मशाला में, आपने कितै भी गुरुद्वारे में, चर्च में, गिरजाघर में, मस्जिद में रंडी नहीं नाचती पाओगे, मंदिरां में नाचती पाओगे। और घणी घणी लाइट लगा के नै यो सौदा हो रहा है। और किसी नै कह दे कि गाणा इस पे हो गया, ये मोबाइल पे, इससे तो ब्याह हो जा, इससे तो लेणा देणा, नाइयां का भी काम खत्म हो गया, न्योते भी इससे पे हो गए, व्हाट्सएप पर कार्ड भेज दिया भाई, सारा ही सौदा। रागनी भी इससे पे, इससे पे, इसका बटन दाबते हैं, मुंह में तो यो माइक ले लेंगे, अर का बटन दाबते हैं, गाउण की जरूरत कोई ना, होठां नै लाए जा, लखमी खड़्या है, कूदेगा मेरे साले का, बटन दाबते हैं। तो उसकी वा धाय माँ क्या कहती, मैं क्या आई थी बेटे? ए रे 20 साल की मेरी उम्र जब, ओ 20 साल की मेरी उम्र जब, जब तेरे पिता संग आई थी, तेरी माता मेरे तै छोटी, वा मन्नै लखण लाई थी। अर जब बेटा तेरा जन्म होया, मन्नै बहुत खुशी मनाई थी। 5 साल की तेरी उम्र लग अपनी दूधी प्याई थी। ओ 5 साल की तेरी उम्र लग अपनी दूधी प्याई थी। अरे मांगे राम, ओ मांगे राम तजर्बे जाणे, लख्मीचंद की था कोन्या।